जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। सीजीपीएससी के परीक्षा 12 फरवरी ले 210 पद बर 1,40,000 ले ज्यादा आवेदन, डिप्टी कलेक्टर, डीएसपी जैसे पोस्ट म होही भर्ती। 42,000 ले अधिक युवा ला मिलही नौकरी। दुर्ग जिला म आज मेगा रोजगार मेला के आयोजन, 70 ले अधिक कंपनी लिही इंटरव्यू। चीन म बढ़िस कोरोना के मामला, केंद्रीय स्वास्थ्य मंत्री आज लिही बैठक, राज्यन ला निर्देश, सबो पॉजिटिव सैंपल के जीनोम सीक्वेंसिंग कराए जाही। राहुल गांधी के भारत जोड़ो यात्रा राजस्थान ले हरियाणा म मुंदका गांव ले करही एंट्री। दिल्ली हिंसा के आरोपी आप नेता ताहिर हुसैन के जमानत बर दिल्ली हाईकोर्ट म आज होही सुनवाई। हरियाणा के सिरसा म गैंगस्टर के साथी के ठिकानन बर एनआईए ह देर रात करिन छापेमारी। यूपी के मदरसों म साप्ताहिक अवकाश म बदलाव, अब शुक्रवार के जगह रविवार के होही छुट्टी। मेघालय म भूकंप के झटका, रिक्टर स्केल पर 3.3 मापे गइस तीव्रता। संसद में गांधी प्रतिमा के सामने विपक्षी दलन के सांसद मन के प्रदर्शन, सोनिया गांधी घलो मौजूद। अफगानिस्तान में महिला मन के शिक्षा पर प्रतिबंध पर अमेरिका ह करिन निंदा। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।